आलोक हमार पापा शादी फिक्स कर देले बानी। का? और तू हाँ भी कर देलू? आलोक हम का करती, हमार पापा मर गई है, बाकी इंटर का शादी नहीं करी है। इंटर कास्ट शादी तो हमार घर वाले भी राजी ना हुई हैं। काहे ना हम भाग चली? आलोक लेकिन हमने जाइब कहाँ? कानपुर में हमार जॉब लगल बा, हम लोग वहीजा जाके कोर्ट मैरिज भी कर ले हब। ठीक बा। हम तो के फोन करब कि हमके कब निकले के बा, और हाँ तब तक हमनी के मिलल ना जाई। ठीक बा। हाँ अच्छा तू अब निकला, अगर केहू हमनी के देख लेलस तब प्रॉब्लम हो जाई। हाँ ठीक बा। ठीक बा। लव यू। लव यू टू।